देख ले माँ, भाभी ने बेरा आज मैं जाऊंगी, इब ती कमरे में ते भी लिकड़ी हो तो। आए, ए के बात, या छोरी जान लाग रही है, लेन देन ने किम्मे कोनी के तेरे धोरे? माँ, कल लेके तो गई थी बाजार में, तीन चार सूट तो दुआए थे मन्ने। फिर तीन चार सूट में क्या हुआ है? एक इसका, एक इसकी ननद का, एक सासू का, कम से कम इसके पांच सूट होने चाहिए। और बटेऊ की पैंट बुशर्ट। माँ, हर हफ्ते कड़े ते आवेंगी ये, जीजी तो हर हफ्ते आई रह है। हे माँ, चाला हो गया, एक एक हफ्ता आऊं, या कहण लाग गई मन्ने। के बात, अपने घरां नहीं आऊं मैं? जीजी, मैं आने को नाटदी, पर एक आधी बार एक आधा सूट कम हो गया तो के बड़ी बात होगी? कम बोल, तेरे घर के ना देते ना तो नू ना सोचे, मैं भी ना देऊंगी। इतना है म्हारे बेटी का नाम का। माँ, फिर तामे दे दिया करो, मन्ने क्यों कहा करो इन चीजां के बारे में? ए, मैं जब तक बैठी हूँ ना, मैं तो देऊंगी, पर तेरा भी फर्ज बने है, हैं? मेरा फर्ज माँ मैंने निभा दिया, जितना मेरे पे निभाया गया। बहुत जल्दी निभा दिया, इसा किम्मे करया कोनी जो तू बोलने लाग रही इतनी ऊंची ऊंची। ठीक, मैं अपने पीसा का दुआऊं हूँ तन्ने सूट, जितने भी दुआऊं हूँ, अपने घर ते ना लेके आती तू कुछ भी। अरे कम ते कम उनमें ते पूरे कर दे इसके। मेरे घर ते के ल्याऊंगी माँ, जाण देवे जब ने, 4 साल हो लिए हैं, आज तक नहीं जाण दे इतने में। इतने शर्म आवे, मेरी माँ के आगे क्यूकर बोलण लाग रही तू? के कहूँ जीजी आपने तो। ना माँ, मैं तो कदे ना बोली मेरी सासू के आगे, ज्यूकर या बोलण लाग रही है। के बात है, तेरे माँ बाप ने किम्मे सिखाया कोनी? सिखाया होता। सिखा तो बहुत कुछ रखा है। हाँ, सिखाया ना, या बोलना। माँ, आज तो सारी मेरी गलती लागेगी। कोई ना जीजी, आगे तो दुआ ल्याऊंगी बढ़िया सूट। गलती में तो है, जाके संदूक में दो सूट और काढ ले, आगे तो दुआ ल्याऊंगी। हर बार यो कह के टाल दे है। माँ, तू तो न्यू कहा करती, अब मेरे काबू में सै बहू, या तो सिर पे नाचे है। ए, मैं तो नुए सोचू थी, जो मैं कहूंगी वो ही करेगी या, पर ना, क्या नहीं सी सै या। यो तो मेरे आए पे भी रोण लागी, और क्या तो रोज आई बैठी रहे। इसी लगाम खींचूंगी, आगे तो चू भी ना करे या, देखिए तू। लगाम खींचण ते किम्मे ना होवे, इसका दो थप्पड़ उठती बैठती का मारया कर, जब सुधरेगी या। ठीक है, नुए करना पड़ेगा, ना तो सिर पे बैठ कर नाचेगी। ए, कित रहेगी इब? ले भी आओगी, मन्ने जाना पड़ेगा उधर से। रहण दे तू। कोई बात ना माँ, टालण दे उसने तो। मेरे माँ बाप के बे मर गए, तू दे दे मन्ने तीळ, ना थोड़े मेरी बेइज्जती होगी मेरे सासरा में। ए, मन्ने तो आखिर में देने ही हैं, पर उसने नू तो बता दूं, म्हारे घर में म्हारी बेटी का कितना करया करे। ए, असल बात तो या है, नंगे भूखे घरां की थी और धापे होरे घर में आगी। आगे तो आगे मिले नहीं ना, जब बात आवे है। रहण दे माँ, जब तो तू भी नुए कह्या करती, या बहू तो बहुत संस्कारी लागे मन्ने, और मैंने नाटी थी इसका रिश्ता मन्ना लिए, पर तू क्या मानने किसे की? मन्ने नू कोनी बेरा था कि इतनी चपर चपर बोलेगी या इसे कर्म करेगी। मखा मेरे ना दाब तले रह गया, जब लिया ही मैं इसने। इसका थोपड़ा देख के बता दी थी, या घर ना बसावे। अब मेरा भाई तो देखा ना, उससे का गुलाम हो रहा। ए, करम फूट गए म्हारे, रूह की ना बरन किया, हैं? लुगाई भी मन्ने नू कह है, किसी बहू लेके आई है, ना तन्ने परिवार देखा, ना तन्ने बहू देखी। छोरा का पासंग में भी कोनी आ। यह बात मैं देखण लाग रही हूँ, उसने नू बेरा था, आज मेरी भाण जागी, घर ते बाहर निकल रहा है, शर्म कोनी आती उसने? अरे चंबो चाली है, अपनी मुट्ठी में कर लिया छोरा आते। मुट्ठी में कर लिया ना, तो किसे न किसे दिन या मेरे थप्पड़ खा के मान जाएगी, और तो किमे बात ना, ना नू कह देगी, मेरी नणद ने मेरे ऊपर हाथ ठा दिया। तू क्यों बुराई ले, मैं बैठी हूँ नहीं बे। तेरे तो किम्मे कोनी होवे, देख लिया मैंने। तू चिंता ना करे, अर छो में ना आवे, चाल बाजार में सूट दुआ के लेके आऊंगी तन्ने। ये मैं बाजार में जाऊंगी। ए चाल पर ने, सांझ चली जाइए, बटेऊ ने मैं कह दूंगी, मेरी बात टाला कोनी। मेरी सासू नू कहेगी, ती आई क्यों ना? मेरी सासू नू कहूंगी, फिर मैं दोबारा बाजार में लेके गए थे। मैं बात कर लूंगी तेरी सासू ते। आजा, चल खड़ी हो साइड दे। तो करे ले। या भी देखेगी खड़ी खड़ी। चल। करना पड़ेगा कुछ ना कुछ, ना तो नचा देगी सबने। माँ, आड़े बैठी है छाया में, भीतरे बैठ जाओ और पंखा चला के। कित बैठ जाऊं भाई, हैं? क्यों, घर कोनी अपना माँ? घर तो सै, पर यो म्हारा ना रह्या इब। के बोलण लाग रही माँ, अर तू उदास क्यां तै हो रही है? तन्ने के बेरा, आज मेरे में के बणी है, तमन्ना आ रही थी ना। आ रही के? तमन्ना तो भीतरे होगी। गई वा। गई? मैं नू कह के गया था उस छोरी ने, अक मेरा आ बिना ना चली जाइए बेबे, मैं छोड़ आऊंगा तन्ने आधी दूर ती। उसका जी तो बहुत कर रहा था रुकण का, पर तेरी बहू है ना, उसने फूटी आँख ना सुहाती। माँ, इसी बात आज तै पहली तो ना हुई, अर जै हुई तो तन्नै बताई क्यों कोनी? उसकी के हिम्मत है जो इतनी बोलगी? सही कही किसे नै, सूधी छिपकली माच्छर घणे खाया करै। तेरा आगे किमे, म्हारा आगे किमे है या बहू। एक लाडली भाण है, जै इससे ना अच्छी ढाल तै ना रखांगे, तो फिर इस धन माया का करां भी के गे? अपनी भाण नै टेम सिर नहीं देवांगे, तो इस कमाई का बणै भी के गा? वो तो तू समझा ना या बात उसतै। अर बेटा, घणी दुखी पा ली जब आज मन्नै तेरे तै बात बताई है, पर उसका आगे जिक्रा ना करिए कि माँ नै किमे कही है तेरे तै। बहुत बड्डी गलती करी माँ तन्नै। जै इतनी ए बात होगी थी, तो शुरू आले दिन नै मेरा मुंह फूक दे रे। मैं इसकी इतनी हिम्मत पड़ने कोन देऊं रे, इसकी देही तोड़ूंगा आज। बेटा, मैं नू सोचूं थी, मखा छोरे का घर उजड़ जाएगा, किमे ना कहवे। जो चल रहा है ना, चालण दे, भगवान तो देखे ना। किम्मे कोन देखै भगवान। अर किसी बात करण लाग रही माँ, इसे ढूंढ बसा के के करूंगा? जब मेरे माँ बाप की इज्जत ए नहीं होगी तो इसी बन्नो मन्नै ना चाहिए। ले जाऊंगे अपनी नै, कह दूंगा उनकन फोन करके अगले नै। बेटा, उसनै समझा दे तू, मैं तो नूहे चाहूँ हूँ के बेरा लाइन पै आए जा। समझा रखी है मैंने, शुरू आले दिन कही थी, किम्मे भी कर लिए, पर मैं मेरा परिवार के प्रति इज्जत चाहूँ, मैं मेरे माँ बाप की इज्जत चाहूँ। अर जै इसकी इतनी हिम्मत होगी ना, तो माँ बस। देख बेटा, मन्नै किम्मे कोन चाहिए। मैं तो ना, जै तू कहोगा, मैं घर तै बाहर चली जाऊंगी, हम दिखां ए ना आंगे। माँ। पर तू अपना ढूंढ बसा ले रे। के बोलण लाग री माँ? थारे बिना मेरा कुण है? पाल दिया, पोस दिया, ब्याह दिया, थ्या दिया। अर ईब जब थारी सेवा का टेम आया, जब मैं तू चली जागी, हैं? देख। इस तै अच्छी मैं मरे जाऊंगा। नू ना बोले, हमने तो बहुत सपने देखे थे कि छोरा का ब्याह होण के बाद दो रोटी है ना, चैन तै खा लेंगे, पर ना, सब किमे उल्टा हो रहा है। गरीब घर की थी, जब मैं सिर पर बैठाई, मखा ले, बेचारी नै घणे दुख देखे हैं, इब सुख मिल जाएगा इसनै, पर इसनै तो म्हारे तै इतने दुख दे दिए। छोरी कोई कोई दिनां में आवै है अर अपणा नू सुणाण लाग जा उसनै। ये छोरी का आगे घर कोनी यो, नू बता। इब ती जो हो लिया ना, वो हो लिया माँ। आगे के तो या ए रहोगी कि मैं रहूंगा, के सारे काम सही हो जाओगे अर के सारे काम गलते हो जाओगे। देख ले बेटा, तेरे ऊपर बात सै। बात सुण माँ, आज तो मेरा आगे आंसू काढ दिए, जिबती जीवेगी ना, तेरी आंख्यां में आंसू नहीं दिखणे चाहिए। ठीक सै भाई, इब बेरा पाटेगा मेरी घोड़ी नै। देख, क्यूकर लाइन पै आ गया। घणी चौधर जमावै थी ना, मन्नै मंजू कह दिया करै, इसनै कोई और ही देखी है। बहुत खुश हो रही है, कर दी होगी अपने मन की, होगी राजी। के हो गया? और इस तै फालतू के होगा? अर मेरे कन बूझण लाग रही है, के हो गया? मैं तन्नै नू कह के गया था, जब छोरी जाण भी लाग जा, तो उसका मान सम्मान बढ़िया कर दिए, रुपया धेली, तीळ तागा जो भी बणै दे दिए, टाल ना करिए। तो मैंने दे तो दिया जितना मेरे पे बण्या। हाँ, के दे दिया? माँ नुए रोण लाग रही है, नुए कहण लाग रही वा, अक छोरी तो बढ़िया ढाल कोनी बोली, अक जांदी जांदी भी छोरी रोंदी गई है, हैं? मेरी माँ झूठी, तू सच्ची। सिखा दिया के बुड्ढी नै? मैं तेरे कान के नीचे मारूंगा, सिखा दिया कि ना सिखा दिया? इब ती मेरे तै सिखावै तो ओड बड़ा हो गया, हैं? चार सूट दुआ के ल्याई थी बाजार में तै, 2,500-2,500 हजार के। मन्नै बेरा जिसे दुआ के लाई थी, आगे किम्मे अर पाछे किम्मे, हैं? तो पीसे आपने तो दिए थे, आपनै कोन बेरा किस चीज का? पैसे दिए थे तो क्या खातर दिए थे वे? नू कोन दिए अक उननै ठा के अलवारी में धर दिए। मन्नै नू दिए थे कि मेरी भाण जागी, उसतै दे दिए। मन्नै उसती दुआ दिए शाणा, मैं ले गई थी बाजार में। और मन्नै आप एक बात बताओ, ये सारी गलती घूम फिर के मेरी क्यों लिकड़ै है इस घर में? तू सै इसी, गलती कोन लिकड़ै, जिसे करेगी उसी तो बतावेंगे घर आले। बात सुणो, ये तेरी माँ और तेरी बेबे की अलग चाल है, मैंने को एक दिन आप भी पछताओगे। ओ तेरा भला हो जा, इब मेरी माँ चाल चलण लागी, हैं? तेरे खातर मैं ईमान मरवा दूं के? फिर तू हो जाइए राजी, फिर चास लिए घी के। उसके आंसू पर तो विश्वास हो गया बहुत जल्दी तन्नै। मेरी माँ के आंसू झूठे कोनी हो सकै, किमे न किमे बात होई ना, जिब्बे वा डांगर रड़ाई है। माँ के आंसू झूठे कोनी हो सकै। और लुगाई जब रोवे, जब देखी भी नहीं जांदी। कित्ते कोन बिजली पड़ै, कित्ते कोन रोवै तू। अरे जब वा बूढ़ी लुगाई रोण लाग रही है, जै किमे इसी बात हो री, गलती हो री, तो तू भी बता अर मेरे आगे, तन्नै तो मेरा मुंह ना फूक्या। मैं इसे मारे ना फूकदी, क्योंकि इस घर में कलेश होगा, और शाणा मैं कलेश कोन चाहती। हाँ, इसी भली और ना, तो सारे काम राजी राजी करे, ना कि मेरे माँ बाप की सेवा कोनी करना, अक घर में भाण बेटी आ जाए, उसका आदर मान सम्मान कोनी करना, हैं? मैं तो चल जाऊं ड्यूटी पे, अर गेल तै तू ये सारे काम करण लाग रही है, जो ना करने थे। कसर के छोड़ राखी है मन्ने, नू बताओ पहले, के कोनी करदी मैं? सही। घर का सारा काम करूं, हाँ। छोरी आवे तो उसका मान सम्मान करूं, खाणा पीणा सारा मैं बणाऊं, सारा काम मैं करूं, उसने हाथ पल्ला भी ना हिलाण देंदी मैं माड़ा मोट भी। हाँ, सही कहो है, गलत कोनी कहंदी, हाथ पल्ला कोनी हिलाण देंदी। मेरी माँ तड़कै लाग्या 4 बजे उठ गई, अर तू सूरज लिकड़ जा नै जिब तळै उतर गई, आओ 7 बजे। वाह। आज ती ना बोला तो इसका मतलब नू ना सोचिए कि ना बेरा है कोनी क्या है का। अरे वा बुड्ढी लुगाई नू सोचै, कदे मेरे घर ना लड़ाई हो जा, मेरा घर सुथरी ढाल बसदा रही जा। वा कोनी सोचै लड़ाई हो जा, वा लड़ाई करवा के राजी है। वा ना सोचै ना तो मन्ने ओड बड़ा कोनी करै रे, मेरा घेटी में गूठा दे दे रे। मेरे कानां में ना गांजो, मेरा और बतेरा काम पड़्या है। हाँ, कानां में ना गांजो, मैं तेरी घेटी भींच दूंगा, ले बता दी। मन्ने तो बस तेरी माँ की और तेरी सुणन में रहगी मैं तो। जिंदगी में जै शिकायत का मौका दुबारा मिल गया ना, तो सोच लिए, धड़ के ऊपर गर्दन पावै नहीं गी। ठीक सै। स्याणा, सारी हाण फोन में बड़्या रहे, काम भी देख ले किमे। अरे बावली हो रही, के काम? भगवान नै आराम देण खातर या देही दे राखी सै, अर आराम करो बस। काम करण की के जरूरत सै? काम रपिया खातर करया जा है। रपिया पर तोड़ा ए कोनी, सारी ढाल तो आवैं सै। देख, तेरी माँ जीवै ना, इतना तो अपन टेंशन लेण की जरूरत ए कोनी। तो टेंशन कित लेवां हाँ, मैं तो तेरी देही खातर कहूँ हूँ, या कोटा सी होती जा। अरे इसी घरआली मिल्या पाछै, अर तू मेरी सेवा कितनी करे सै, जिब्बे तो मोटा हो रह्या सूं। अरे पापां नै पड़े पड़े खाणा, काम धंधा कोई सै नहीं, मजे आ रहे हैं। अर तै भी जिंदगी के मजे ले ले, क्यूँ सूखदी आवै सै तू? मन्नै नू बता देख तो। माड़ी तो ठीक हो रही सूं मैं, सारी हाण चिंता खाए जा है, कदे माँ की जमीन भाई भाभी ले जा। पागल हो रही सै के, मैं जीऊँ ना, इतना तो उनका खुड भी नाम ना आण दूँ। तेरा बाप नै बस दो ए काम बढ़िया करे सै, एक तेरा ब्याह मेरे गेली, अर एक सारी जमीन तेरा माँ का नाम तरवा राखी सै। ना तेरा बाप तो तन्नै खुड भी कोन दे, अर वा सारी जमीन अपणा तरवावैगी। अपणा नाम तो जब तरवावैगी ना, जब तू उनका मुंह माथा देखेगा जाके, मन्नै भेज दे है, तू जाके बात करेगा, जब्बे किमे होगा, इतने किमे ना होवे। घणी भोली रहगी तू। अरे तन्नै बेरा कोनी, मेरा जाणा का फर्क सै, अर तू उनकी बेटी सै, तेरा हक सै, तन्नै उस घर में जन्म ले राख्या है, तू हक ले सकै है। मैं जाके मांगदा अच्छा ना लागू थोड़ा सा। बेटी तो घणी, जमाई की मान इज्जत होया करै, अर तू टेंशन ना ले, इब की बार तो 50,000 माँ नै लुक छुप के दे दिए मेरे तै। अरे तेरी माँ ए तो सै उस घर में काम की, अर जमाई की इज्जत जिब होया करै, जिब जमाई कदे कदे जावै। बेटी का तो घर हो सै, अर वा कदे जाओ अर कदे आओ। अर छोड़ इन बातां नै, पड़न दे, तू टेंशन ना ले। मैं सूं नी, इतना तो भड़क लेवै मन्नै। वे 50,000 रुपये ना, वे ठा ले, चाल पहले तो शॉपिंग करके आवांगे, अर किमे खा पी के आवांगे। अर सुन, मूवी दिखा के ल्याऊंगा तन्नै आज। ठीक सै। तू सारी हाण कही जा मेरे तै। पाँच साड़ी दुआ के लेणी पड़ेंगी। चार की जगह पाँच और पाँच की जगह 10 ले, मन्नै क्यां की टेंशन, तन्नै पहरनी। अर तू तो सूटां में घणी अच्छी लागै, साड़ी सूड़ी का खर्चा ना करया कर तू। ए बिमला, मेरी बेटी नै मेरा ही सहारा है, मैं ना करूंगी तो कौन करेगा उसका? और ना, दो तीळ क्यूँ देऊं थी, पांच तीळ दे दी। और कती राजी होके गई है मेरी ओड़ तै तो। चल ठीक सै, तो बाद में बात करूंगी। हो ली बात? कर ली। के बात है? क्यां तै नू बोलण लाग रहे हो? तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? छोरी हमनै ब्याह थ्या दी, म्हारी जिम्मेदारी खत्म सै। ठीक सै, उसका मान सम्मान कर द्यां हाँ, नू कोन्या अक सारे घर नै धका द्यां। इसा के दे दिया मन्नै? थारा घर खाली हो गया के? खाली तो ना होया, पर कम तै कम इन बाळकां का भविष्य देख ले, जो ब्याही म्हारै भी आ रही सै। तो मैं के रोकूं हूँ? छोरा कमाण लाग रहा है बढ़िया, इस बहू नै और के चाहिए? सब किमे मिले है, बताओ के कोनी मिलता? मैं वा बात ना कहता, मैं बात कर रहा हूँ आगे आने वाले कल की। काल नै इनके बाळक भी होंगे, सौ ढाळ के खर्चे बधेंगे। ये मुट्ठी थोड़ा भींच के राख लिया कर। मुट्ठी भींच के क्यों राखूं? 1.5 किल्ले मेरे नाम है, और ऊपर तै छोरा कमाण लाग रहा, और थमनै भी कमाया है खूब। बेटी तै ही देऊं हूँ, पड़ोसियां तै ना देती मैं। इस घमंड में तो सड़न लाग रही है तू। जब तै मेरी बात ना मानती, समझदी ए कोन्या। अरे मैं तन्नै नू कहूँ, एक हांडी में दो पेट मतना करया कर। वा छोरी घर नै आंते ए बहू के प्रति तेरा त्योर बदल ज्या है। तो के करूँ मैं, के करूँ? अपना फर्ज पूरा करूँ हूँ, थमनै तो दिखे कोनी। फर्ज ढंग सर का होया करे, बिना खामखा ना अक ले अलमारी के ताले खोल दिए, ले बेटा के चाहिए, के ना चाहिए। तो उसके खातर खोलूंगी। या बहू है, बिराणी जाई है, इसके ऊपर भरोसा कोनी मन्ने। या भी किसे की बेटी सै, न्यू भी सोच लिया करे। फिर मैं अपनी बेटी ने देऊँ हूँ ज्यूकर, इसकी माँ भी दे उसने, मैं कौन सा रोकूं हूँ? वाहियात का खर्चा, सिर्फ वाहियात का खर्चा, और कोई बात कोनी। आप किसे बाप हो, हैं? वा छोरी ऊपर तै पड़ी थी के, जो उसकी कानी देखे कोनी? के कमी छोड़ी मन्ने? पढ़ाई लिखाई में कमी छोड़ी हो, ब्याह में खर्चा लगाणा में कमी छोड़ी हो, भाई उसके तीज त्योहार पहुंचाण लाग रहे। तो श्याणा, मैं नू ना कहती कमी छोड़ी है, जब तक हम बैठे हैं अपनी बेटी ने देवांगे। धी बेटी तो देवे ना, तो आगे आया करे। अरे यार, आगे। थारा किमे बढ़े है, दुगना होवे है, कम ना होता। न्यू नीत खराब हो जाया करे, तू बात क्यों ना समझती? इब ताई तो उसकी नीत खराब होई कोनी, इब क्यूकर हो जाएगी? करे जा नास, मेरे लखे कुछ करी घर में, मैं तो कहण का भी चोर हो गया तेरे ते। हाँ तो ना कह्या कर मन्ने किमे भी। इन बातां की बड़ाई ना होया करे, पर ना, तने तो बस इन्ने तै मतलब। एक टाइम पे ना छोरा बहू काम ना आवे, या बेटी ए काम आओगी, समझ गए? तेरी बेटी भी इतनी भली ना सै, आच्छी ढाला बेरा, जी ढाला बसा री सै घर में। क्यों, के ना करती वा उस घर में, हैं? अरे सब किमे करे सै। सेवा पाणी वा करण लाग रही है सबकी, काम सारा वा करण लाग रही है, खेतां में भी, घर में भी, और के करवाओगे? गाली दुआण के काम ना करे उसने आज तक। तू करण लाग रही, तू बहुत सै। तो मैं कौन से बुरे कर्म करूँ हूँ? ओ भाई, ठीक सै, तू ठीक अर मैं गलत। आज ती मेरी बात कोई तन्ने मानी सै जो इब मानेगी? राह सिर की बात कहो तो मानूं भी। ये बात सै, जै समझ में आवै तो तेरे, पर तेरी अकल पर तो पत्थर पड़ रहे सै। मैं तो बावला सूं, न्यूए बंडण लाग रहा सूं। थमने छोरा और बहू दिखे है, मैं ना दिखती, ना वा छोरी दिखती। अरे मन्ने सब किमे दिखे सै। देख लिया थमने, खामखा बोली जाओ हो, मेरे तै किमे ना कह्या करो। अपनी बेटी ने देऊँ हूँ मैं पीसे जो भी देणे हैं। ठीक सै, खा लिया खून तेरी बेटी ने। माथा खराब कर दे, दो घड़ी के बैठ जाओ इनके धोरे। कदे सूट समा के तू। रोटी नू तो ना धरया करे, इसमें के सै? होटल में तै रोटी, मैं रात ने गीता में के गई, होटल पे तो मंगवा मंगवा खाओगी। आए बहू, ए महारानी, उरली कानी आ। के है माँ? घर लुटाओगी के म्हारा? के कर दिया इसा? के बात? ये तेरे हाथ काम कोनी करते, बना के कोनी खाई जा? तो माँ तबीयत खराब थी। मेरे जाते ही तबीयत खराब होगी। तू तो मौका टोहे जा है, क्यूकर पीसां का खोह। मेरा बीपी लो हो रहा था, चक्कर आवे थे, तो दो रोटी मंगा के खा ली, तो के बड़ी बात होगी माँ? बहुत बड़ी बात है। ये चोचले अपने घर ने करती, उरै आके क्यां तै करे है? छोरी आ जा तो 10 रुपये उसके हाथ पे ना धरो थम, हैं? ये फालतू के खर्चे बहुत करने आवे हैं। करदे कुरान दे भी माँ, तेरी तो आदत हो रही है कहण की। के करे इसा? ना के करे, बताइए। काम करती रोवे तू, हैं? काम करती के रहूं माँ? सारी हाण तो तेरा आगा का काम करे जाऊं, अर फिर ऊपर तै मैं तेरी सुणूं। और किसकी सुनेगी? अपने बाप की? ब्याह के इस घर में आई है ना, तो तेरा फर्ज है इस घर की जिम्मेदारी उठाना। मैं अपना फर्ज बखूबी निभा रही हूँ, ठीक? फर्ज तो आप नहीं निभा रहे। बोल ले ना, बोल ले ना, जबान का लगाम लगा ले, बता दी है। कमाती तू कोनी, मेरा बेटा कमावे है, पीसां ने बचा के चाल ले, आगे की देख अपनी। माँ कमांदी कोनी, लेकिन घर का सारा काम करूँ मैं, ठीक? इतना हक तो मेरा भी है कि दो बात कह दूँ। ना बोलने, इतना हक कोनी, मैं बैठी हुई बे, बोलने जोगी ना हुई, जबान लड़ा मेरे ते। माँ ने किमे सिखाया तो सै कोनी, बेलखणी, कुलक्षणी ना हो तो नाश करेगी पूरा घर का। ये तू क्यां की चिंता में बैठी है? बात बता, के बात होगी? माँ, थारा जमाई टाइलां की फैक्ट्री लगाने की सोच रहा है। ये तो अच्छी बात है, अपना खुद का काम शुरू करने लाग रहा है, तन्ने तो खुश होना चाहिए, मुंह लटका के बैठी है तू। माँ, वा बात कोन्या, थोड़ी रुपये की आट पड़ रही है, और रुपये किते तै बण ना रहे। कितने एक रुपया की आट लाग रही है, मन्ने बता, तेरी माँ बैठी सै ना, मैं करूंगी जितने भी करने हो। 6-7 लाख की जरूरत पड़ रही है, किमे तो उसने कर लिए ओळ सोळ करके नै, अर जब ना बणे, जब मखा ले किमे बात बणे जा आड़े तै। 6-7 लाख? ये तो घणे हैं बेटी, 1-1.5 लाख तो मैं देख कर सकूं हूँ, पर इतने रुपये तो मेरे धोरे कोनी। बेरा माँ मन्नै, इतने रुपये थारे धोरे कित तै आवे थे। बस मैं तो न्यू कहूँ थी, जो तेरे नाम जमीन आवे ना, उस पर लोन हो जाता, अर यो किस्तां में तार दे उस लोन ने ब्याज समेत। ये जमीन तो मेरे नाम सै, पर ये लोन लान का किस तरह के होगा, मेरे समझ में तै बाहर है ये। माँ, तू चिंता ना करे, बस न्यू है, वा जमीन थारा जमाई का नाम तरवा दो, उसने सारा बेरा है लोन लान के बारे में। अच्छा। फिर जमीन तो आड़े ना रहेगी माँ, नाम नाम होगी बस उसके। नाम ने तो क्या ना जरूरत थी, बस लोन के चक्कर में, और वो फैक्ट्री करे ना, उस वजह तै कहूँ मैं भी। सही कह है, तू भी मजबूर हो रही है, के करे, नू सोचा है बटेऊ का काम जम जा, आगे तो सही हो जाएगी। और माँ, उसका काम जम जाएगा जब सहज सहज थारे रुपये तार देगा। कोई बात कोनी, मैं बटेऊ का नाम करवा दूंगी जमीन। माँ, एक बार बाबू ते भी बात कर लियो। बाबू ते के बात करनी है तेरे ते? कदे आनाकानी कर ले, सौ बात होवे है, घर में सलाह तो करनी पड़े है। मैं अपना घर ते लेकर आ रही हूँ या जमीन, इनकी ना है। मेरा मन जो करेगा, मैं उस ते देऊंगी वा, ये मन्ने रोक नहीं सकते। ठीक सै माँ, मैं तो और जिसमें देख मेरी बेटी का फायदा हो ना, मैं वो काम जरूर करूंगी। अड़ी भीड़ में अपने काम आया करे बेटी। माँ, कदे भाई टोक दे बीच में, उसका भी तो डर रहे मन्ने, कदे वा चुंबो चाली सिखा दे किमे। के बात है? यो घर तेरा भी तो है, जितना कुछ छोरा का है, तेरा भी हक सै, हैं? इसका सारी उम्र करना है, फिर तेरा क्यों नहीं करां? तू भी तो इस घर की बेटी है। वा बात ना कहती माँ, मैं आड़े आ जाऊँ, जब भी उसका मुंह बन जा है, उसने जब नू बेरा पाटेगा, वा जमीन तेरे जमाई का नाम होगी, तो उसका तो कति भी बर्दाश्त ना होगी या बात। ए, तू उस बहू की चिंता ना करे, अरे भी यो काम मेरा है, मन्ने काम करना ही करना। ठीक सै। ए, तू नू कर, इब्बे बटेऊ धोरे फोन कर, आज ए नाम तरवाऊंगी जमीन मैं। मन्ने थारे ते प्यारा है के? कुछ भी कोनी, ना तो बेटा प्यारा, ना जमीन प्यारी। कर फोन इब्बे। ठीक सै माँ, फोन तेरी चिंता ये खत्म कर दूंगी आज ए। वा तो बात ठीक सै माँ, फिर वो तो नाटे था, अक रहण दे तू माँ धोरे ना जाइए, मैं धक्के तै आई थी। मखा कोई बात ना, तू टेंशन ना ले, माँ जरूर साथ देगी अपना। हाँ तो मैं थारे साथ हूँ, चाहे मन्ने कदे बुला लिए तू। ठीक सै माँ, थारा बटेऊ ने बुलाऊँ मैं, आज कोर्ट में चल पड़ांगे। ठीक सै, तो इतने में ना चाय बनवा दूँ तेरे खातर, कर तू फोन। ठीक सै माँ, तू ये बना ले चाय। अच्छा, वाह तो। मेरा हाथ की पियोगे, हैं? हाँ, दूध में पत्ती गेर दिए। पाणी ने भी दोपहरी में आणा था, सांझ आवे ना सवेरे। सुणो के? हाँ। उरे आओ। के बात, बार बार का काम करोगे या घर का भी भेद लेओगे? क्या हो गया? क्या हो गया? या तेरी माँ सारी जमीन तेरी बेबे का नाम करवाण लाग रही है। के कहण लाग रही, कोई बुरा सपना आया के तन्ने? सपना? इन कानां ते सुणी है, इन आँखां ते देखी है। दोनों बैठी बतलावैं थी। दोनों कुण? तेरी बेबे और तेरी माँ। बेबे कित तै आगी उरे? हर दूसरे दिन तो वा आई रहवै है, परसों तो वा गई थी, आज फिर आ रही है। आज आ रही थी? हाँ, और न्यू कहवै थी, बोल्या, बटेऊ बिजनेस स्टार्ट करेगा, थोड़े पीसां की जरूरत है। माँ ना भर दी जमीन की, इब हाथ पै हाथ धरे बैठे रहिए, ठीक? जमीन? कुण सी जमीन, क्यां की जमीन अर किसी जमीन? कोई छोरी आज तै पहली लेके भी गई के जमीन? वाए जमीन जो तेरी माँ का नाम है, उस जमीन पर बटेऊ लोन लेने की कहवै था, बोले मेरे नाम चढ़वा दे वा जमीन। माँ उस छोरी का जमीन नाम करवाओगी, हम के इब्बे मर गए, हम ना दिखदे के माँ ने? माँ ना दिखदे, जबे तो जा रही है। ये तो भाई चाले होंगे। चल मैं बाबू तै बात करूँ इब्बे। बाबू तै बात करे है, जब तो मेरी एक नहीं मानी। मैंने इतनी कही थी कि शाणा अपने बारे में सोच ले, माँ भड़कावे है हर बात में। तो मन्ने के नू बेरा था अक माँ सच्ची में इसी है। इब बेरा पाट गया माँ किसी है। दो आंसू बहा के दिखा दिए और तने माँ की सारी बात मान ली, तने कदे मेरी नहीं मानी। माफ कर दे मन्ने, मन्ने कोनी बेरा था माँ इतनी गिर जाएगी। माँ तो गिर गई जितनी गिरनी थी। ये फैसला लेना आपका हाथ में है, के करना है, के नहीं करना। छोरी भी कत्ती डूब रही है, इसने नू ना दिखा, आगे कौन बात छुचक करेगा तेरे? छोरी ने सह ना उसकी माँ दिया करे, ठीक है, अच्छे बुरे की शिक्षा भी उसकी माँ ही दिया करे, लेकिन अपनी माँ ने तो उसका घर तो उजाड़ा ही उजाड़ा, गेल्यां अपना भी उजाड़न लग रही है। या छोरी ना एक आधा माणस मरवावेगी, देख लिए, मन्ने दिख गया ढंग। सही कहूँ श्याणा, इब्बे कुछ नहीं बिगड़्या है, अगर समझदारी तै इब्बे भी काम ले लेगा ना तो ठीक रहेगा, नहीं हांडांगे आपां दोनों रोडां पे। रोड पे हांडण का तो बेरा कोनी, मैं हांडूंगा कि वा हांडेगी, पर मैं बाबू तै जरूर बात करूं। अर जै इसा गलती तै हो भी गया ना, तो वा छोरी गाम के रूख देखण ने भी तरसेगी। वा तो के बेरा गाम के रूख देखण ने तरसे या ना तरसे, लेकिन आपां जरूर तरस जावांगे, ठीक? अर जै थारे बस की किमे ना है ना, तो बता दो मन्ने, मैं तो मेरे घरां ए चली जाऊंगी। बस की क्यां तै कोनी, आज देख इस्से बात का तोड़ होगा, के तो माँ ए कोनी अर के आपां ए कोनी। जै यो काम का रह गया ना, तो बात सुन ले, माँ ने इस घर में रहण मैं भी नहीं दूं। माँ, माँ तो यो और उसका नाम करवावेगी। अरे तू टेंशन ना ले, इब मेरा काम है, आज फैसला करणा है तो करणा है, तू भीतर नै आ एक बार। हे भगवान। हाँ, यो के करया तन्ने? के करया? छोरी के नाम पे जमीन क्यां करवा दी? उसने जरूरत थी, करवा दी। कसूती सै लुगाई तू तै। अपने छोरे के बारे में सोच ले कम तै कम। ए माँ। यो के मेरा लागता तेरा? इसी भी कोई माँ हो के जो अपनी औलाद की ना हो? औलाद के प्रति तो तेरे मन में थोड़ी सी भी ममता, दया भाव कोनी। तो थम कौन से घर तै बाहर काढ दिए मन्ने? और मेरे नाम की जमीन थी बस। तो कसर भी के छोड़ दी? तन्ने तो माँ जीउंदा जी मार दिया हमें। अरे वा छोरी बुढ़ापा में तेरा सहारा बनेगी के हम बणांगे, नू तो बता दे हमने। माँ ने इस चीज की टेंशन कोनी, इस चीज की टेंशन होंदी ना तो जावे कोनी इर गेले। तो कौन सा राख लेंगे, थोड़े दिन में पीसे दे देंगे उल्टे। राख लेंगे? वो बटेऊ इसा डचर चोर सै, खुद की कमाई पे कद्दे कोनी मरा उसने, ना कदे काम करके खाया। किसे धोरै सलाह ली तन्ने अक ना ली? तन्ने आच्छी ढाळ बेरा सै जिसा वो सै, पर अपनी छोरी की चाल में चाले जा तू। घर में वो तो अपना काम शुरू करने लग रहा है श्याणा। इस मुसीबत की घड़ी में हम काम नहीं आओगे उसके, तो और कौन आओगा? सही कहण लाग रही है माँ, वो तो अपना काम शुरू करण लाग रहा है। अरे मेरा भी काम शुरुआत करवा दो कोई, मैं भी इनके घर ने फोन करके कहूँ के अक थारी जो जमीन जायदाद प्रॉपर्टी जो किमे सै वो मेरे तै दे दो, मैं काम शुरू करूंगा। हैं? बिराणी कमाई तै कद्दे भी कोनी घर बस्या करे। जब इतने भले होते तो मेरे आगे जिक्रा करते, मैं करता किते ना किते जुगाड़। तू तो आपने बेरा है, सारी बात छोरी मेरे तै ही करे है। आपको तो किमे कहण की जरूरत कोनी, इब्बे भी आंखां पै वाए पट्टी बंध रही है छोरी आली, जै जमा भी मान दी हो तो। सही कहण लाग रही है, छोरी सारी बात तेरे तै करे है। अब मेरा बाबू तो उसने जीउंदा ही मार रखा है, अर तन्ने कदे मेरे बाबू की जात ए कोनी बूझी। अच्छे काम में, न्याऊ काम में, हाँ ना किमे बूझणी, कोई मतलब नहीं। अपनी चलाई सही ना बेशा। जिसी माँ है उसी छोरी बना दी, ना तो बाबू के बारे में पूछे, ना भाई भाभियां के बारे में पूछे। आंदे माँ की छाती के लाग जा, म्हारे तै पूछण का हक कोनी उसका। के बात, मैं मर गई के? हैं? इस मरण आली बात कौन सी आगी? तो थम जिस तरह मेरे तै उम्मीद लगा के बैठे हो, मन्ने भी किसे तै उम्मीद होगी, मैं भी सोचती होंगी किमे। यार ये तीन आदमी जो तन्ने कहे सै, ये पागल है, तू ठीक सै अपनी जगह पे। तो मैंने कौन सी गलती करी है? गलती इस तै फालतू और के करेगी? एक काम कर, हमने और बेच आ जाके। माँ, जिस घर में आदमी जीउंदा जागदा हो ना, और उस घर में लुगाई चौधर करे, वो घर कद्दे भी ना बस्या करे। माँ ने बेरा तो कोनी इन चीजां का, जे बेरा है तो आज ये लखण कोनी करे रे। बस, बहुत सुन ली थारी। मेरी जमीन थी, मन्ने कर दी उस बटेऊ के नाम। कर लो मेरा के करोगे। के कही? और के कहूँ? वा जमीन तेरे नाम थी ना, अर तन्ने उनके नाम कर दी। यो घर मेरे नाम सै अर मेरी जमीन मेरे धोरै सै। एक काम कर, जगह दे। चली जा। के बोलण लाग रहे हो? मन्ने इसी घरआली की जरूरत ना सै। ये बोलण लाग रहे सो। श्याणा, मैं कित जाऊंगी? मन्ने ठेका ले रखा सै। मेरे लेखे कुएं में पड़ अर झेरे में तै लिकड़। मार टक्कर उनकी छाती में जागी, कह दे जमीन तो मन्ने दे दी, बुढ़ापा में भी थम भुगतो। अरे इतने दिन हो लिए समझाते समझाते, पर तेरी अकल पत्थर पड़ रहे सै। ठीक सै, थम के सोचो हो? मेरे धोरै जगह कोनी, मेरी बेटी है, उसके धोरै जाऊंगी। हाँ तो जा, उसे धोरै रह, वा सेवा पाणी कर देगी तेरी। आज भी उसे के गुणगान गावे या तो इतना कुछ। तो और के तेरा गुणगान गाऊं मैं? इतने साल हो गए मन्ने बना के खुआंदी ने, आज तक तो कदे मेरी मेर ली ना। ओहो, बहुत शान कर दिया। जान है, तेरे जैसी बहुत देखूं मैं। तेरे जैसी भी घणी देख रखी सै तै। लिकड़ ले तू, चल। हाँ, तो लिकड़ जांगी। हाँ, देखूंगी कौन संभालेगा। सारी उम्र पार ना पड़े। ए, चल ले ना रे। मार के काट देंगे इतना। जी, उसने अपनी औलाद मान रही सै ना, यारी मेरे धोरै मेरी औलाद है। देख ले बाबू, इबे भी उसे का घमंड आ रहा है। के देखना था, पास किराए लिकड़ रही सै। तमन्ना। हाँ माँ। बेटी, तेरे बाबू ने धक्के दे के काढ दी मैं घर तै। धक्के दे के काढ दी? फिर तू आड़े के करण आई है? बेटी, तेरे धोरे आऊंगी और कित जाऊंगी मैं? मेरे धोरे कोई ठिकाणा कोनी। ना माँ, मेरी बात सुन, तू पहला नीचे उतर। मैं तन्ने कित राखूंगी पर, नू बता। और बड्डा घर रे है यो बेटी, किसे कूणा में पड़ी रहूंगी मैं। और बड्डा नहीं, ऊपर तो हम किराए पर राखां, और नीचे एक कमरा सै, कित कित बाड़ांगे माँ तन्ने। बेटी, बहुत आस करके आई हूँ मैं, मन्ने तेरे नाम जमीन तरवा दी, वे सारे बुरा मान गए। तो के बात होगी, तेरी छोरी जमीन नाम करवा दी तो कुछ घाटा ना होया माँ। और वो भी बेरा ना न्यू कह, ए मैं तो घर तै काढ दी और आड़ै रहूंगी। आड़ै रहोगी? आड़ै कड़ै जगह है रहण नै? आड़ै पहले किराएदार रह सै, हैं? और यो दूसरा कमरा मन्ने तो किराया चढ़ा दिया और भीतर हम धणी भी रहवां, तन्ने कड़ै राखांगे? और बुढ़ापा म्हारे पै सेवा करनी हो तेरी। तो बेटा मैं कित जाऊं? मन्ने थारा भला करा है, मेरी या ए गलती है। भला के करया है? जिसी तै तेरे गाम तै ल्याई थी ना, उसी या आपके गाम तै ल्याई है। इसमें कोई बुरा और भला कोनी करया, भला कर दिया। और बात बता दूं पहली, कोई फैक्ट्री फैक्ट्री ना करा, उस जमीन ने बेचूंगा मैं और फिर आड़े बढ़िया कोठी गाडूंगा और उसने भी किराया पे चढ़ाऊंगा। बेटा, के कहवे बटेऊ? तू सही तो कह थी अपना बिजनेस शुरू करेगा। और तब उसने इससे बड़ा बिजनेस क्या होगा? इससे भी मोटे छापांगे अम्मा, तन्ने के बेरा। और तू ए बावली रहेगी। इतना बड़ा धोखा करया, और वो भी अपनी माँ के गैल। धोखा के कर दिया? हमने रुपये की जरूरत थी तो तेरे पै ले लिए, तन्ने तो जामी होंगी मैं। अरे इसका हक था जो इसने ले लिया। अर आड़े कोई जगह ना है, कित्ते जाओ अर कुआं में पड़ो, जहर में लिकड़ो, मन्ने कोई मतलब कोनी, अर ना इसने मतलब। ए माँ, जा तू, छोड़ दे ना तू, लिकड़ जा आड़े तै, आराम ना जाइए दोबारा। तमन्ना, नू ना कर लाडो। ए आड़े गाल में तमाशा ना दिखावे, के सोचेंगे सारे मेरे सासरे आले। काढ दी ने, क्यों ओड़े तमाशा बनवाण लाग रही है? उरा तू। इज्जत से मेरी। चल, लिकड़ आड़े तै, आ मन्ना जाइए रे। देख क्यूकर लोग खड़े होकर देखण लाग रहे हैं। मैं कित जाऊं? उनने भी घर तै काढ दी। अरे इनने भी, कोई ठिकाणा कोनी। के करेगी मंजू? सही कही है किसे ने, इतना मोह नहीं करना चाहिए किसे में, ना तो बहुत भुंडी पड़या करे। मन्ने तो इस बुढ़ापा में राम का नाम लेना चाहिए था। अरे जो सेवा करण वाली थी, उसकी जात भी ना पूछी। और जिस बेटी पे मैंने अपना सब किमे लुटा दिया, उसने आज मेरे धक्के मारे। मन्ने किसे के बारे में नहीं सोची। बेटी का इतना करया, के मिला? आखिरी में वे धक्के खाणे पड़ेंगे। मैं तो नू कहूँ, भगवान मन्ने ठा ले। माँ का नाम पे तो मैं धब्बा बन गई।